आई एगो और भोजपुरी कविता से आप सबके इंटरटेनमेंट करतनी। अरे कविता के शीर्षक बा कि एगो लड़की के शादी भइल एगो लड़का से, और उ लड़का के मन मुताबिक ओकर मेहरारू ना रहतिया, ओकरा घर में ओकरा के लेके बहुत भारी बवाल हो गइल बा। कैसे कहे बा, हमारा जिंदगी में कांड बरियार हो गई, हमारा जिंदगी में कांड बरियार हो गई, आज जैसे भइल रहल शादी ओसे मारी हो गई। हई समांग ओकर तनिको ना जाने ले, माई या बाबूजी के बात नहीं माने ले। जहिया ई घर में हमरे नैहर से आइल, जहिया ई घर में हमरे नैहर से आइल, राती में सुते ना चलावे मोबाइल। आ का बताई देखी जियरा परेशान हो गई, जैसे भइल रहल शादी ओसे मारी हो गई। माई कहला ये दुल्हन खिचड़ी बनाई लो, माई कहला ये दुल्हन खिचड़ी बनाई लो, कहतिया माई से जा बना के खाई लो। सुनी ओकर बात माई लागल रोवे, भइल बर्दाश्त नाई हमहू लगनी धोवे। देखत देखत बवाल बरियार हो गई, आज जैसे भइल रहल शादियों से मारी हो गई। जब गिरल लात मुक्का त देवे लगल गारी, जब गिरल लात मुक्का त देवे लगल गारी। आ फोन कैले भाई के ओकर नौकरी सरकारी, सार कह आवत बानी थाना में ढुकाई देव। कहनी सरऊ आव नहीं त मार के मुआई देव। यह बात कह के उ फरार हो गई, आ जैसे भइल रहल शादियों से मार हो गई। ओकरा के खोजत खोजत गईली ओकरे गावे, ओकरा के खोजत खोजत गईली ओकरे गावे। बहिन या माई मिल के सब हमके लगली गरियावे, कहली कि बेटी तोहर घर छोड़ के आइल बा, ना जानी कौने बाती पर हमरा से रिसियाइल बा। ओकरे खोजत खोजत साँझ हो गई, आ जैसे भइल रहल शादियों से मारी हो गई। सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, और अगर अच्छा लगे तो शेयर भी करें। बेल आइकन को दबाएं। नमस्कार।